अरे बाबा के दरबार बा, खत्म रोजगार बा, हाथ रस के निर्णय जो हत लड़की के गुलरी के फूल भइल यूपी में नौकरी सरकारी। ये गायिका नेहा सिंह राठौर, इनका भाजपा के गरियावे के पैसा मिलेला आ ई दिन रात सुतत उठत बैठत भाजपा के गरियावत रहेली। लेकिन जहां बात गैर भाजपा शासित राज्य के आई, इनका ना सुनाई देवेला ना दिखाई देवेला। और इ लोग के अभी फेसबुक पर और यूट्यूब के माध्यम से ज्ञान चेप रहल बाड़ी कि हम निष्पक्ष कलाकार हई। तो इ कितना निष्पक्ष बाड़ी, आई इ गीत के माध्यम से सुनी। और हम जौन भी सुनाएब रउआ के निष्पक्ष सुनाएब, काहे कि हम कोनो पार्टी के एजेंट बाछी बाड़ी खीसी आइल रोज बवाल करेली हो। बाछी बाड़ी खीसी आइल रोज बवाल करेली हो। खाली बाबा जी के गोरिया परेशान करेली हो। खाली भाजपा के हो गोरिया बदनाम करेली। झारखंड बंगाल गोरी के तनिको ना चिन्हाला, इहाँ के घटना गोरी के साफा ना सुनाला। झारखंड बंगाल गोरी के तनिको ना चिन्हाला, इहाँ के घटना गोरी के साफा ना सुनाला। लोग मरो चाहे जियो ना सवाल करेली हो। लोग मरो चाहे जियो ना सवाल करेली हो। खाली बाबा जी के गोरिया परेशान करेली हो। खाली भाजपा के हो गोरिया बदनाम करेली। छात्र के समस्या खाली यूपी के सुनाला, गैर भाजपा शासित राज्य के कमी न बुझाला। छात्र के समस्या खाली यूपी के सुनाला, गैर भाजपा शासित राज्य के कमी न बुझाला। लागे एजेंट बन के गोरिया इ त काम करेली हो। लागे दलाल बन के गोरिया इ त काम करेली हो। खाली बाबा जी के गोरिया परेशान करेली हो। लागे भाजपा के हो गोरिया परेशान करेली। भाजपा के खाता के हिसाब रखस पाका, आवे जब चुनाव करस खूबे तमाशा। भाजपा के खाता के हिसाब रखस पाका, आवे जब चुनाव करस खूबे तमाशा।